श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। ॐ गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिस्से दसाधनं प्रणो देवी सरस्वती वाचभिर्वाजिनीवते धीनामभित्रयवतो गणेशाय नमः। स्वत्यै नमः। श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ओम्। ॐ प्रातरग्निं प्रातरिन्द्रगुं हवामहे प्रातर्मित्रावरुणः प्रातरश्विनः प्रातर्जितं भूषणं ब्रह्मणस्पतिं प्रातः सोममुतरुद्रगुं हुवेम प्रातर्जितभगमुग्रगुं हुवेम वयं पुत्रमदिधैर्यो विधर्थात् आर्द्रश्चिध्यं मन्यमानस्तुरश्चित् राजाचिध्यं भगं भक्षीभ्यः भगप्रणेधर्भगः सत्यराजः मघेमान् धियमुदमददन्नः भगप्रणोचने गोविरश्वैः भगप्ररवर्रवन्तस्यामः उथेदानीं भगवन्तस्यामः उत प्रविद्धोतमध्येहन्नः उतोदिधा भगवन् सूर्यश्च वयं देवानाकुं सुमतौष्यामः भग एव भगवागुमस्तु देवाः तेन भयं भगवन्तस्यामः त्वं तावगः सर्वहिज्यो हवीमि क्षणो भगपुरह्येताववेह शमद्भरायोषसो नमन्था ददिघ्रावे वशुचये भथाय अर्वाचीर्णं वसुविधं वहन्नः रथमिवाश्वावाजिनः वहन्तुरश्वावधेर्गौमधेर्न उषाशः वीरमधेर्सतमुच्चन्तु भद्राः धृतं दुहानागुं विश्वधप्रवीणाः यूयं बाधस्वस्तिभिः सदा नः यो मा आग्नेर्भागिरगुं सन्तमता भागं शुकीर्षति अभागवग्ने तं कुरु मामग्नेर्भागिनं कुरु योपां पुष्पं वेधा पुष्पवान् प्रजावान् वशुमान् भवति चन्द्रमा वा अभां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् वशुमान् भवति एवं वेधा योपामायतनं वेधा आयतनवान् भवति अग्निर्वापामायतनम् आयतनवान् भवति यो अग्निरायतनं वेद आयतनवान् भवति आपो वाग्निरायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति वायुर्वापामायतनम् आयतनवान् भवति यो वायोरायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै वायोरायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति असौ वै तपन्नवामायतनम् आयतनवान् भवति यो मुष्यतपदायतनं वेद आयतनवान् भवति आपो वा मुष्यतपदायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति चन्द्रमा वापामायतनम् आयतनवान् भवति यश्चन्द्रमदायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै चन्द्रमसायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति नक्षत्राणि वापामायतनम् आयतनवान् भवति यो नक्षत्राणामायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै नक्षत्राणामायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति पर्जन्यो वापामायतनम् आयतनवान् भवति यः पर्जन्यस्यायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै पर्जन्यस्यायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति संवत्सरो वापामायतनम् आयतनवान् भवति यत्संवत्सरस्यायतनं वेद
आयतनवान् भवति आपो वै संवत्सरस्यायतनम् आयतनवान् भवति एवं वेद योऽप्सु नाभं प्रतिष्ठितां वेद प्रत्येव तिष्ठते राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो भयं वैः श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वैः श्रवणो दधातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ॐ श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम नाम वरानन ओं नम इति ॐ आवतः महद्धारं दातारं सर्वसम्पदः लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूय नमाम्यहम् आर्तानामार्तिघन्दानां भीदानां भीदिनाशनं दहदां कालदण्डं तं रामचन्द्रं नमाम्यहम् नमः कोदण्डहस्ताय सन्धिससराय च खण्डितालदैत्याय रामाय आवन्निवारणे रामाय रामभद्राय रामचन्द्राय विवसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः अकृतपृष्ठधत्सयोवाक्षधत्सो महाबलौ आगर्लपूर्णधर्वाणो रक्षेधां रामलक्ष्मणौ सन्नत्तकवचीकट्के सावभारुसुरोर्जः गच्छन्नमाकृतो नित्यं सावभारुषलक्ष्मणः अच्युतानन्दगोविन्द नमोद्धारणभेदयात् नश्यन्ते सकलारोहा सत्यं सत्यं वदाम्यहम् सत्यं सत्यं वनः सत्य विदुरुत्था विदमुच्यते वेदाशास्त्रं परं नास्ति दैवं केशवात्परं हरिरेजद्धरे बोधे व्याधिक्रस्ते जले हरे औषधं जाग्निदोऽयं देहो नारायणो हरिः आलोट्य सर्वशास्त्राणि विचार्य पुनः पुनः इदमेकं पुनिस्पन्दं देहो नारायणो हरिः ॐ न कर्मणा न प्रजया धनेन त्यागेणैकेऽमृतत्वमानशो हरेदनाथं निहितं गुहायां विभ्राजते तद्यतयो विशन्ते वेदान्तविज्ञानसुनिश्चितार्थात् अन्यासयोगाध्यतयः शुद्धसत्त्वाः ते ब्रह्मलोके तु परान्तकाले परामृतात् परिमुच्यन्ते सर्वे तख्रं विभापं परमेहेश्वबोधं यत्पुण्डरीकं पुरमध्यसग्रस्तं तत्राभिदग्रं गगनं विशोकस्तस्मिन् यदन्तस्तदुपासितव्यं यो वेदादौ स्वरप्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य यः परः स महेश्वरः ॐ सहना भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्ति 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 श्रीगुरुभ्यो नमः हरि ओम् महागणपते नमोस्तुते महागणपते नमोस्तुते महागणपते नमोस्तुते आतङ्गभदन नमोस्तुते आतङ्गभदन नमोस्तुते
नमोस्तुते लक्ष्मी सरस्वती साई भवानी दुर्गा लक्ष्मी सरस्वती साई भवानी लक्ष्मी सरस्वती साई भवानी
लक्ष्मी सरस्वती साई भवानी
मारुती गंभीर मारुती वीर मारुती गंभीर मारुती धीर मारुती अति धीर मारुती मारुती राम भक्त मारुती भक्त मारुती परम भक्त मारुती परम भक्त मारुती वीर मारुती गंभीर मारुती गंभीर मारुती वीर मारुती अति वीर मारुती अति वीर मारुती मारुती संगीत मारुती भूत मारुती राम भूत मारुती भक्त मारुती परम भक्त मारुती परम भक्त मारुती भक्त मारुती राम भक्त मारुती राम भक्त मारुती राम की जय हनुमान की जय
की जय, हनुमान की जय, राम की जय, हनुमान की जय, राम की जय, सिया राम की जय, राम की जय, साई राम की जय, बोलो राम की जय, साई राम की जय, वीर मारुति गंभीर मारुति, हरि बोलो हरे राम नाम, हरि बोलो हरे राम हरि बोलो हरे राम नाम, हरि बोलो हरे राम हरि बोलो हरे कृष्ण नाम, हरि बोलो हरे कृष्ण हरि बोलो हरे राम नाम, हरि बोलो हरे राम हरि बोलो सत्य साई राम, हरि बोलो सत्य साई राम हरि बोलो हरे राम नाम, हरि बोलो हरे राम हरि बोलो हरे राम नाम, हरि बोलो हरे राम हरि बोलो हरे राम नाम, हरि बोलो हरे राम हरि बोलो हरे कृष्ण नाम, हरि बोलो हरे कृष्ण हरि बोलो हरे राम नाम, हरि बोलो हरे राम हरि बोलो सत्य साई राम, हरि बोलो सत्य साई राम हरि बोलो हरे राम नाम, हरि बोलो हरे राम हरि बोलो हरे राम नाम, हरि बोलो हरे राम हरि बोलो हरे राम नाम। शांति शांति शांति, समस्त लोक सुखिनो भवन्तु, समस्त लोक सुखिनो भवन्तु, समस्त लोक सुखिनो भवन्तु। ॐ शान्ति शान्ति शांति। जय बोलो भगवान श्री सत्य साई बाबा जी की।